सिंध टीवी न्यूज़ के मिलियल दस्तावेज़न मूजिब एक साल में हुकूमत रिकॉर्ड 301 अरब 45 करोड़ 11 लख इजाफी खर्च किया है। बजट दस्तावेज़न में इंकशाफ किया वियो है हलंदड़ माली साल 2016-17 दौरान काबीना डिवीजन 25 अरब 98 करोड़ रुपया इजाफी खर्च किया, जेकी सब खां वधीक आहिनि। दस्तावेज़न मूजिब कैड वारी वज़ारत 2 अरब 47 करोड़ और नाणे वारी वज़ारत 3 अरब रुपया वाधू खर्च किया। दस्तावेज़न मूजिब बचाव वारी वज़ारत 31 अरब 64 करोड़ रुपया इजाफी खर्च किया। बेघर माण्हुनि जी तरक़ी ऐं बहाली समेत ॿियनि मदन में उहा रक़म ख़र्च कई वई। होॾां फूड सिक्योरिटी वारी वज़ारत 25 अरब 35 करोड़ रुपया इजाफी खर्च किया ऐं शुमारियात डिवीजन 18 अरब 50 करोड़ रुपया तय कयल बजट खां वधीक ख़र्च कयो, जंहिंजो वॾो हिसो आदमशुमारी ऐं घरशुमारी कराइण ते ख़र्च थियो। सदर वज़ीर-ए-आज़म ऐं ॿियनि VIP जी सिक्योरिटी लाइ 1 अरब 35 करोड़ रुपयनि जा औज़ार ख़रीद कया विया। 2 हेलीकॉप्टरनि जी ख़रीदारी ते 2 अरब 8 करोड़ रुपया ख़र्च कया विया। दस्तावेज़न मूजिब पाकिस्तान पोस्ट लाइफ इंश्योरेंस लाइ कंसल्टेंट हासिल करण जे नाले ते 10 करोड़ रुपया ख़र्च किया। पाकिस्तान में कम कंदड़ चेनियुनि जी सिक्योरिटी ते 10 अरब 38 रुपया ख़र्च कया विया, जॾहिं त मुल्क जे सदर ममनून हुसैन जी सिक्योरिटी ते 14 करोड़ रुपया इजाफी ख़र्च कया विया। दस्तावेज़न में उहो बि इंकशाफ कियो वियो आहे त FBI ऑडिट फर्म ख़िलाफ़ केस विढ़ंदड़ टीम खे 1 करोड़ रुपया इनाम ॾिनो वियो, जॾहिं त FBI केस विढ़ंदड़ टीम खे 41 करोड़ 70 लख रुपया फ़ी बि अदा कई। परॾेही खाते 45 करोड़ रुपयनि जे मालियत जूं सिक्योरिटी गाॾियूं ख़रीद कयूं, जन इज़ाफ़ी ख़र्चनि जी मंज़ूरी बि बजट मंज़ूरी दौरान क़ौमी असेंबली खां वरिती वेंदी।